सभी भोजपुरिया भाई लोग के प्रणाम करतनी। आप लोग के बीच एगो लोकगीत सुनावे जा रहल बानी। आप लोग के पसंद आई तो हमारा चैनल के सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर करम जा। क्या भैया? जरूर जरूर होगा। एगो बिरहिन के भाव बा। क्या बात बताइए। हरे मती के बमरले चित बदल खिया के आ कोइले बाटे बस में कौन जाड़ी सुंघा के। क्या बात है। तई बात तवे के पड़ी की के कर कहल मानो ताड़ू कैसे बाड़ू सटियाइल हम के आहन जानो ताड़ू कि कहीं से बदल गइल अरे अचक के स्वभाव हो। अब बतियाई कहिले बाकर जवा में घाव हो। अरे कहीं से बदल गइल है अचक के स्वभाव हो। अब बतियाई कहिले बाकर जवा में घाव हो। त काहे कंछी काटो ताड़ू मुँह बीज के। क्या बात है। क्या कोइले बाटे सुगा कौन अरे कोइले बाटे पाका कौन सुगा यसरटा के। तई बात तवे के पड़ी अरे समझावे के पड़ी की के कर कहल मानो ताड़ू कैसे बाड़ू लस फसाइल हम के आहन जानो ताड़ू। बहुत खूब।